और बड़ी सुंदर आप सब श्रोता समाज के प्यार कहीं से कोनो प्रकार के कमी नहीं है। और निर्मला यादव जी भी निमन गावत नहीं। बहुत सुंदर यहाँ के नाचत तो कहते कि शर्मा जी तू देखत नहीं ख तू देखत नहीं ख तू देखत नहीं ख। गुड्डू बाबू हमरा के पुरस्कार देनी चला दी चलाइए हार्दिक अभिनंदन करब। तो देखो आन्हरो लो देखे ला ऐसा कोनो बात नहीं तू कहतू तो हम देख लेती वो लोग के डंटे काफी बा कहतू तो हम देख लेती तने छू छा के देखे के पड़ी हमरा। हाँ हमनी के टोइए के देखे नहीं जाए लगे स्टेज पर नहीं क्यों वहां के तने मंच पर आ जाए के बाद आओ गीत संगीत के दुनिया में एक एगो बात के बार बार कहल निमन ना लगेला। आ ई दिन एक दिन सबका देखे के पड़ेला। सही बात है बुढ़ापा में आंख वाला या बेआंख वाला एक के जैसन हो जाले। सही बात बा। बुढ़ापा में हर आदमी के आंख जवाब दे देला, कान जवाब दे देला, हाथ गोड़ जवाब दे देला, मुंह के दांत टूट जाला। तो हर आदमी एक समान हो जाला। ऐसे ई कोहे वाला बात ना हो। सही बात बा आप गावल कलाकारी हो ब्यास के। ब्यास के कलाकारी का हो गावल हो, समझावल हो, बतावल हो, ई ब्यास के कलाकारी हो। सही बात आ नाचल ब्यास के कलाकारी ना हो। नाचल तो कलाकारी हो नचनिया के ना। यस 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 तो हमनी के नचनिया ले आइल बानी, जा हमू ले आइल बानी, तू ले आइल बड़ू। एमे नचनिया ले अपन कलाकारी दिखाई। ब्यास के कंठ में कलाकारी होला सही बात आ नचनिया के डांड में कलाकारी होला, कमर में कलाकारी होला। अब दोनों काम हमने के ले लिहल जाई त पता चली कि दो नाव पर चढ़ना एक बाद कहला एक नहीं। हरिओम तो हेलो हेलो मेन मैक तने चिचिया तिया सावरिया ए सावरिया हर के हजार नाम राम चाहे राधे श्याम। ब्रह्मा या विष्णु चाहे भजिल महेश के। घर में मंगल होई मीठ मीठ फल होई। मन से चरण जे गोहरई गणेश के। नेह जब लाग जाई दुख सब भाग जाई। देर नहीं लागी सब हरि है कलेश के। अरे कहत मनोज परमाण मिल साच साच। कहियो त कृपा हो जाई अवधेश के। सारे दुनिया पूजा पाठ में लागल बा। जग तीर्थ व्रत अष्टजाम पूजा पाठ मंदिर में रोज होता। काहे खातिर सुख और शांति मिले। हे भगवान बाकी सुख और शांति केहू के भेंटाते नहीं। काहे नहीं खे भेटा तब पूजा करतनी चारण के देखाओ तनी अगरबत्ती आ कहतनी कि सुख संपत्ति घरे आवे कष्ट मिटे तनका। चारण के अगरबत्ती देखाओ तनी कहतनी कि सुख आ संपत्ति हमरा घरे भेज दही। भगवानों के धोखा देतनी ना। अगरबत्ती नहीं देखाए ना देखाई अगरबत्ती बाकी चरण से नेह लाग जाई तो दुख भाग जाई। एगो छोटा के भजन
राकेश शाह जी हमरा के 51 रुपया देनी, हार्दिक अभिनंदन करब। राम नाम के गीत तू गालो, राम नाम का गीत, राम नाम का गीत तू गालो, अरे गालो, अरे गालो राम नाम गालो राम नाम के गीत। गीत गावला से का होला गुडू बाबू? का होला? हित परी सभे तरी जाई, हित परी सभे तरी जाई, कुल खानदान सहित ये बबुआ, कुल खानदान सहित तू गालो राम नाम के, गालो राम नाम के। माटी का हो, माटी का हो, दुनिया जमाना जमाना। सकल बलमुआ के तरफ से ये नो सकल बलमुआ के ओर से 50 रुपया आइल बा, हार्दिक अभिनंदन करो। जय हो, जय हो। सकल बला मुआ एक आदमी कमाता और पूरा परिवार खाता, एक आदमी चोरी करता और ओकरा चलते पूरा परिवार जेल में जाता। तो एक आदमी परिवार में निमन काम करी, भगवान के भजन भक्ति करी, तो हित परित सभे तरी जाई, कुल खानदान सही तू गालो राम नाम के। एके अंतर गावे के बाद ई गीत क्वेश्चन हो कमनो रीत अरे तीत न लागी, एकर ऐसन ए बबुआ एकर ऐसन बबुआ हे कोनो रीत में तीत न लागी, मिश्री खिसियाइयो के खाए तो मीठे लागी, अब प्रेम से खाए तो मीठे लागी। अब मरीचा बा केतनो प्रेम से खाई ना उ मीठ लागी ना उ तीते लागी। ओहंगनी भगवान के नाम बा, खिसिया के सुने तो प्रेम से सुने तो प्रेम से गाए तो चाहे खिसिया के गाए तो वो राम नाम से फायदा ही फायदा। कमनो रीत अरे तीत न लागी, एकर ऐसन ए बबुआ एकर ऐसन चांदपुर से हमने के प्रधान जी के गांव से जय हो रुपया आइल बा, धन जी भैया पुरस्कार दिलवानी, हार्दिक अभिनंदन करो। अजीत शर्मा जी वकील साहब हमने के 51 रुपये दिल बनी, हार्दिक अभिनंदन करो। हाँ जब करता मलिकाले की वकील साहब तो नहीं देखे के बा, आप वकील बनी, प्रधानमंत्री आवास नरेंद्र मोदी जी आ एक बोरा कोटा के चावल दे के चल वो आरावा तो उनका ओइले ना ओइले अरे प्रधानमंत्री आइल बाड़े तो कम से कम 20 रुपया ओह लायक ओह योग्य प्राइज दे के जास तब कहल जाए कि हम प्रधानमंत्री जी आइल। आप वकील बने लेकिन कोनो बात नहीं थे, रात बाकी बा, बात बाकी बा। कोनो रीत में तीत न लागी, एकर ऐसन कृत ए अमृत के
बिचली त ये बबुआ भइले ना बिचली त तू गालो राम नाम